सर्दी बहुत ज़्यादा ही करत हावे। तो संगवारी हो, अउ थोड़कुन ना एकदम सुरुक सुरुक घलक लागत हे, मतलब कि इसने में तबीयत खराब होए के भी चांसेस आ जाथे ना, है ना, कि तबीयत खराब ना हो जाए संगवारी हो। तो मैं हर अभी करने वाली हूँ कपड़ा प्रेस, लेकिन ओकर से पहले मैं आप मन ला दिखाने वाली हूँ कि मोर कस्टमर मन के ब्लाउज ला मैं हर सिल डले हूँ संगवारी हो, त कतेक अकन सिले हावों तेन ला आप मन ला दिखात हूँ। अउ ज़्यादा डिजाइनर नहीं सिला है अभी, जोन मन सिलवाथे तेन मन ह, ओखर मन के सिंपल सिंपल ही रथे। वो भी सिंपल भी चलत हेवे ट्रेंड में, वो सिंपल घलक हावे गोल गला के हर, अउ डिजाइन वाला घलक चलत हे। हर कोई के अपन अपन पसंद के हिसाब से। अब जैसे मोला पसंद आथे ना संगवारी हो, वैसने जैसे बोले रथे वैसने ही मोला सिले ल पड़थे, है ना भाई। अब ओखरे मन के हिसाब से तो सिलहूँ मैं हर, कि ओमन जैसे वाला पहिनबोन करके बोलही, डिजाइनर बोलथे त डिजाइनर वाला बनात हूँ, अउ सिंपल बोले रथे त सिंपल बनात हूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ कि कतना सारा ब्लाउज सिला के इकट्ठा हो गे हावय। अउ लेगइया मन ह आबो करके बोले हे, लेकिन ओमन ह लेगही नया साल में। त चलो फिर आप मन ला देरी ना करते हुए दिखात हूँ मैं ह। अउ आज ना सोचत हूँ कि मतलब कि कपड़ा मन बहुत सारा निकल गे हे, धोबी ल भी दे हूँ, ते हर एक हफ्ता हो गे संगवारी हो प्रेस करके दे नहीं है। अउ हमर घर मोर पति देव जी ला का बोलथे, रोज प्रेस वाला कपड़ा पहिनना रथे, तो बहुत दिक्कत हो जाथे, है ना। एक सप्ताह हो गे, पूरा कपड़ा ह देवा गे हे। अभी जोन मन जो निकलत रहिस ना, जो कपड़ा अउ डेली के जो पहिन के जावत हे तेन मन ह, त ओला मैं ह नइ दे हूँ धोबी पास, वो रखा हे। त सोचत हवों ओला आज सिलाई में ना बैठ के मैं हर कर लूँ प्रेस। त चलो फिर आप मन ला दिखात हूँ ब्लाउज मन ला। तो चलो संगवारी हो, देखथन ब्लाउज मन ला कि कतेक सारा सिले हवों। त देखो आप मन, पहला ब्लाउज लाल कलर के, अउ एखर मतलब कि मैं हर हुक बटन ला भी लगा डले हवों। अउ पीछे गला गोल हे, लेस लगाए हूँ, डोरी लगाए हूँ, है ना। अब की ओला जो कस्टमर हे मोला तेन ला चाहिए रहिस हे छोटे अस्तीन, अउ अस्तीन में लेस नहीं लगाना रहिस हे, त ओला देखो ज़्यादा एकदम डिजाइनर वाला नहीं चाहिए रहिस हे। तो ये है सिंपल गोल गला के डिजाइन वाला ब्लाउज, ये हो गे पहला। ओकर बाद हे दूसरा नंबर के, देखो यहू हर गोलेच गला हावे अउ डोरी लगे हे यहू में। अउ बटन वाला हे, कटोरी वाला, कटोरी अउ बटन वाला। अउ एखर अस्तीन हे देखो लंबा वाला, जेमे गोटा पट्टी वाला लेस लगा दे हूँ मैं हर। और ये हरे तीसरा नंबर के ब्लाउज, जो कि यहू हे गोल गला और डोरी लगे हे ओमे, अउ अस्तीन भी हे छोटे। त ये हर ना संगवारी हो एक ही झन के हरे, मतलब कि जेखर भी ये ब्लाउज हरे तो एक ही व्यक्ति के हरे तीनों ब्लाउज ह। ओकर बाद आथे दूसरा नंबर के, मतलब ये दूसरा के हरे। त एला देखव आप मन, ये थोड़ा ऐसे डिजाइन बना दे हूँ गोल, ओकर बाद फिर टेढ़ा वाला ऐसे करके यहाँ से लेस से ही बने हे डिजाइन। अउ एखर अस्तीन हे लंबा, अउ यहू में लगे हे डोरी, त डोरी सबोच में लगे रथे। अउ हरे कटोरी वाला, कटोरी ब्लाउज हरे संगवारी हो। अउ एखर हुक बटन नहीं होए हे, हुक आई नहीं होए हे, I mean. अउ ये हरे ओखरेच, अउ यहू में लगे हवे डोरी, अउ अस्तीन हे लंबा, एमे लगे हे लेस। अउ एकरो हुक आई नहीं होए हावे। और एक ये है, ये भी गोलीच गला में है संगवारी हो, मतलब गोल गला भी इतना झन सिलवात हे, पूछो मत। एमन न सिंपल ही पहिनथे, अउ अस्तीन हे, ज़्यादा बड़े नहीं है ना, ज़्यादा छोटे नहीं है, मीडियम वाला। अब एक बार बटन आई हो चुके हे। एकरो हुक आई नहीं होए हे। और एला देखो, एकर पीछे भी गोल हे। अब एकर लेस कुछ इस तरह से हे, मस्त दिखत हे, एकदम मल्टी कलर वाला लेस। और एकर अस्तीन भी छोटे हे, अब वहू म लगा दे हूँ लेस। और लगे हे यहाँ पे डोरी, डबल डोरी, एकदम मस्त लट्टू वाला। और एकर भी अभी हुक आई नहीं होए हे। तो दिखाने वाली हों संगवारी हो आप मन ला, मतलब कि ब्लाउज ला देखे हो ना आप मन ह, एक झन के तीन ठो हे, फिर एक झन के तीन ठो हे, और एक झन और जो दीदी दे हे तेखर एक ही ठो हे। मतलब पूरा टोटल ब्लाउज हिसाब के सात, छः, सात ठो ब्लाउज है ना, तीन तीन छः और एक सात। और ओकर बाद आप मन ला अउ एक ठो चीज़ दिखाने वाली हों। देखो, एक झन के और सिले हों, त ओहर का हरे तेला दिखात हों आप मन ला। त ओ हरे संगवारी हो सूट। देखव आप मन सूट, त ये हरे सूट, अउ यहू हा सिला गे हे। अउ एकर नीचे में मस्त देखो, ये ला लगाए हों पाइप वाला। अउ अस्तीन हे, लंबा अस्तीन, अउ लगे हे छोटे छोटे फ्रिल, देखो आप मन सामने से। अउ एकर गला तो बने बुनाए रहिस हे, देखो पान शेप में, है ना। और पीछे ला भी सेम वैसी पान शेप वाला बना दे हों। और ये हरे संगवारी हो अस्तर वाला सूट, मतलब कि अस्तर लगे हे एमे, देख सकते हो। त यहू ह मोर कस्टमर के हरे, मतलब कि आजकल में ले जाने वाली है, तो मैं बोलथों चल वीडियो बना दे रथों, नहीं तो ले जाही तहन फिर मैं भूल जाथों ऐसी बनाए बर। ब्लाउज मन ना बहुत सारा सिले रहे हों अभी भी, तेकर मन के मैं अब वीडियो बना ही नहीं पाए, और ओमन ह ले गे संगवारी हो, तो आप मन ला दिखा ही नहीं पाए मैं ह। और सोचथों कि सिलाई वाला भी बनाओं करके, लेकिन का है कटिंग करबे, सिलबे, त वहू समय हो जाथे, तहां ना जल्दी जल्दी रहिथे, दो तीन ठो एक दिन में बनाना रहिथे ना, त अउ हड़बड़ी के मारे मोला मैं ह करीच नहीं पाऊँ। अउ एकदम प्यारा दिखत हे हर सूट ह, है ना। देखो आप मन। और एखर पैजामा के फंसाए के लिए, और ये हरे ओखर पैजामा। एकदम चुन्नट घेरा वाला बनाए हों संगवारी हो एला। अब पैजामा ल पूरा कहाँ दिखात बनही, है ना, पटियाला टाइप घेरा वाला बने हेबे। देखो आप मन। देखे ना, आप मन ला ब्लाउज ला दिखाए हों, कितना सारा सिले हों तेन ला, मतलब कि मोर कस्टमर मन के हरे, अउ बहुत सारा ब्लाउज ला ना संगवारी हो, आप मन ला ना दिखा नहीं पाए हों, अउ ओमन हर ले गे। तो ऐसे होथे, मतलब कि ना मैं भूल जात हूँ। एती के घर के वाला ब्लॉग बनाइत रथों, त फिर कस्टमर वाला ला दिखाए बर आप मन ला भूल जाथों। अउ मतलब कि सात आठ ब्लाउज रहिस हे, जो एक दो दिन पहली ही मतलब कि लेगे मोर कस्टमर, हम आप मन ला दिखा नहीं पाए। ओमे रहिस हे संगवारी हो मोर डिजाइन वाला, तो ये तो सिंपल वाला हरे, अउ सिंपल भी आथे, डिजाइन भी आथे, सूट भी आथे और ब्लाउज भी आथे। जोन आथे ना, तेन ला भी मेहर मतलब कि सिलथों, बनाथों। तो संगवारी हो, सादा सिंपल ब्लाउज रहिस हे अभी के, जे मतलब जोन ला चाहिए रहिस हे लंबा अस्तीन, तो ओखर लिए लंबा अस्तीन भी बनाए हों। अउ ए हर ना अभी ज़्यादा झन के नो हरे, अभी ये तीने झन व्यक्ति के हरे, एक झन के तीन रहिस हे, एक के तीन और एक के एक, और एक झन के हरे सूट संगवारी हो। त देखे हो ना, सूट भी कैसे मस्त दिखत हावे। तो कैसे लागिस हे कमेंट करके बताहू आप मन। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग के यहीं पे एंड करथन। वीडियो में इतना दूर तक आए हो तो लाइक कर दू, लाइक बहुत जरूरी रहिथे संगवारी हो, लाइक कर दू, कमेंट कर दू। संगी संगवारी कना अगर अच्छा लागिस होही तो शेयर घलक कर दू और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूलहू। तो मिलबो इसने आप मन के साथ इसने नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।